संगवारी हो, जल्दी जल्दी आवा, लाइव में जुड़ा अउ कमेंट करा भाई। दिवांशी, कम कर लेन बेटी आवाज। प्रियांशु, तैं भी चल लूट लूँ मोबाइल। हाँ। जल्दी जल्दी जुड़ा संगवारी हो लाइव मा। हेलो गौतम भाई, स्वागत हे लाइव मा। अउ बता गौतम भाई, सब बढ़िया बढ़िया? ए काय लिखे हस भाई नूर? अउ सब बढ़िया बढ़िया भाई? हेलो मित्रा भैया, स्वागत हे लाइव मा। अउ बता, सब बढ़िया? कमेंट, कमेंट करो भाई, कमेंट। हेलो, हेलो हेमा बहन, हेलो, हेलो। अउ बता हेमा, सब बढ़िया बढ़िया? का करत हचो बहिनी? कुछु नहीं भैया, बस बैठे हव। हाय दीदी कहत हे गौतम भाई, हाय गौतम भाई, हाय, हेलो। अउ बता भाई, सब बने बने? सुदामा भांचा कहाँ गे हे मोर? तोर सुदामा भांचा एदे खाना खात हे, अइच मेरे दे। हेमा जी कहाँ से? बता हेमा बहन कहाँ से हस? लाइव ला लाइक करा भाई सबो झन। अउ बता मित्रा भाई का करत हस ते? हाँ, देखा तो सुदामा ला, रुका देखा। ए, एती। तोला नहीं बोलत हँव मैं, खाना खात हे भाई अभी। बता ना कहाँ से हस हेमा दीदी, बता दे हेमा बहन। मैं तो सोए हूँ। अच्छा सोए हस भाई। अउ बता हेमा बहन काय करत हस? सब बढ़िया बढ़िया। गौतम भाई और मित्रा भाई सब्बो कोई बतावा काय काय साग खाए हा तेला। जय हो सुदामा भांचा कहत हे। वो तो मोबाइल अउ खाना खाए में व्यस्त हे भाई। कुछ नहीं दीदी, अच्छा हेमा बहन। अउ बता, सब बढ़िया था? लाइव ला लाइक कर ले हा भाई सबो कोई। मैं गोभी आलू अउ मस्का भांटा, वाह मस्त सब्जी खाए हस मित्रा भैया। मित्रा भैया है ना, एक ठो सब्जी नहीं खाए, रोज के डबल तिबल खाथे। तैं नहीं बनावस, एतका मोला पूरा पक्का पता है, तोर बर खाना आथे कहीं से, है ना? या फिर तो होटल में खात होबे। कमेंट करा, कमेंट करा भाई, सबके कमेंट करा। अउ बता दीदी, तैं बता, ओतना टाइम हेमा बहन मोर लाइव ह ना नइ चलत रहिसे, काबर कि नेट नइ चलत रहिसे त। कमेंट ही नइ आत रहिसे। आथे नहीं बनात हे बहिनी, कोन बनाथे, कोन बनाथे तेला बता। अच्छा दीदी, कोन गांव के हरस हेमा दीदी? बता दे हेमा बहन, कोन गांव से हस? एहा खुद के खाथे दीदी, सही मा मोला यकीन नइ होय। और फिर ये खुद बना के खाथे त रोज के डेली के 7 बजे कैसे खाथे? हमर तो नेट वही टाइम मा रोज के खाना नइ होवय, भैया कैसे खाथे? नहीं, नहीं, एखर बर खाना आत होही बाहर से। बतावा फिर। तो तैं थोड़ा से साइड खिसक ना, एती आ गया। हंसत हे भाई मित्रा भैया। हाँ, लाइव ला लाइक करा भाई सब कोई, अउ कमेंट करा। गौतम भाई, जान के भी पूछत हस मोला। हाँ गौतम भाई, जानत हस तैं? हाँ, नी जानव कहत हे वो हेमा बहन। ए दे दे। देख के बेटा। लाइव ला लाइक करके अनलाइक करथे ना, माँ कसम बिगड़ गुस्सा होथे। तो मत पूछ फिर गौतम भाई, पूछत हे बहन, बता दे भाई, ये भाई ये। हव दीदी कहत हे गौतम भैया। ओए जी कहत हे मित्रा भैया। सब कोई लाइक मत करा, एको झन लाइक झन करा, सिर्फ कमेंट बस करा। और लाइक तो बिल्कुल मत करिहा भाई, लाइक करके अनलाइक करथा ना तो मोला गुस्सा आथे। मैं बतावंव का, बता ना भाई, बता ना। हेलो चंदू भाई, हेलो, स्वागत है लाइव मा। हाय, हेलो, अउ बतावा, सब बढ़िया? बोलो कहत हे। लाइव वीडियो लाइक कर लेवा जी। Hello, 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 hello. Hello Chandu भैया, हेलो। हम आज तक हाँ भाई, तो तोला नहीं कहथंव। देखे हस, कै ठो लाइक बच गे रहिसे, एक ठो बच गे रहिसे का, एक या दो ठो, तब बोले हंव मैं। हाँ साहू जी, हेलो, हेलो, हेलो साहू जी, हेलो, कैसे जी? हाँ जी, बतावा जी, सब बढ़िया, बढ़िया। बोलो ना जी, आप कहथे, बता मित्रा भैया। साहू भैया बतावा, सब बढ़िया, बढ़िया? का का करत हा, का का सब्जी खाए हा, बताओ ना, क्या कर रही हो तुम? बता हेमा बहन। मोर से गलती से किल हो गे दीदी। हाँ भाई, तबे तो मैं नहीं पढ़े हवं। कुछ नहीं कर रही हूँ जी, अरे चिन डारे मोला। हाँ, चिन डारे, चिन डारे हो। क्या सब्जी बनाई थी दी तुम? बता हेमा बहन, का सब्जी बनाए रहे? कमेंट करा भाई, सब कोई कमेंट करा और लाइव ला लाइक कर लेवा। नया हो मन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा और कमेंट करा भाई सब्बो कोई। ऑनलाइन हो गे रही, अनलाइक हो गे रहिस। अच्छा भाई, हेमा बता ना जी कहाथे, बता दे हेमा बहन। नी चिन्हे लागत हे मोला तो, नी चिन्हे तइसे लागत हे। पता नहीं। हेलो, हेलो ओपी यादव भाई, हेलो, हेलो, हेलो। वो बतावा, सब बढ़िया, बढ़िया? पत्ता गोभी आलू दाल हेमा बहन बनाए हे। चंदू भाई, हेलो, हेलो। आप बता चंदू भाई, कहाँ से हस ते, हाँ? आप बताओ ना जी, कहत हे। कमेंट करा भाई, सब कोई लाइव ला लाइक कर लिहा और कमेंट करा, हंस ले बाबू तै हंस ले, पत्ता गोभी आलू। हिरवानी गोत्र वाला जी, हाव, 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 हिरवानी गोत्र। भाई बहिनी वाला है ना, हाव। बिलासपुर से हम बहिनी जी। अच्छा, बिलासपुर से हस भैया, बढ़िया हे भाई। मस्त साग हे रे, कटोरी धर के जा भैया, कटोरी धर के जा। हाव, कहथे मोर बहन। दीदी, तैं कौन गाँव के हरस? मोला पूछत हस गौतम भाई, मैं बिलासपुर से हँव भाई, अउ गाँव के नाम ला तो मैं हा लाइव में नहीं बताऊँ। और ते जानना चाहत हस ना तो मोर ब्लॉग वीडियो ला देख, जेमा ना मैं ब्लॉग, सॉरी जी, का बोलथे, अम्मी, वोट डाले गे हँव तेन वाला वीडियो देख। स्कूल में ना, ये दांत मन है ना, खून निकलत रहिसे, कैसे लगत रहिसे। ये तो जामत हे दांत। हवा? कुछ नहीं जामत हे कुछ। हेलो अंकित भाई, हेलो, हेलो, स्वागत हे लाइव मा। अउ बता, सब बढ़िया? का सब्जी बनाए जी? साहू भाई, मैं बनाए हूँ डोड़का सब्जी। हेमा बहन, रुक ना वो, कहाँ जात हस ओ? बाय कहत हस ओ। तो क्या बोले हो ऐसे? क्या सब्जी दीदी? वीरेंद्र भाई, वीरेंद्र, हेलो वीरेंद्र भाई, स्वागत हे लाइव मा। मैं बनाए हँव डोड़का सब्जी। अउ बतावा तुमन का का सब्जी खाए हा बिलासपुर में, कहाँ का? नहीं रहते हो भाभी जी? मैं बिलासपुर में रहिथँव भाई, मैं बिलासपुर में रहिथँव। मैं भी तो रहता हूँ बिलासपुर में। अच्छा, मैं भी रहिथँव भाई बिलासपुर में। मित्रा भाई, मोला अच्छा लागथे भी, लेकिन पत्ता गोभी में सिर्फ नमक और हरी मिर्ची के साथ बनाए मा। अच्छा भाई, हल्दी वल्दी नहीं डाला का? मैं वो दिन बड़ी खाए हूँ दीदी। अरे दादा रे, सही में गौतम भाई, लेड़गा बरी। अतना जल्दी नया वाला बना डारा भाई, के वही पुरानेच वाला? चंदू भाई हाँ बोलत हे। अउ बता चंदू भाई, का साग खाए हस ते हा? अंकित भाई, कहाँ के हस ओ? मैं बिलासपुर से हूँ अंकित। अउ बता ते कहाँ से हस? सोनू साहू, हेलो सोनू भैया, स्वागत है लाइव में। हाय दीदी, हाय भाई, हाय, हेलो। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? मित्रा भैया ना बोलत हे। कहाँ गए जी तुम? मित्रा भैया कमेंट कर, पुराना वाला। गरीब आदमी, अच्छा, पुराना वाला बहुत सारा बना के रखे हुआ, तेखर ले पुराना वाला खात हस भैया। तै कभू खाए हस? भाई, मैं छत्तीसगढ़ के हूँ, वो गाँव के हूँ भाई, मैं नहीं खाहूँ लेड़गा बरी ला। बता, जैसे तै गाँव के हस, तैसे महूँ गाँव के हूँ भाई। राम कुमार साहू, राम कुमार साहू, हेलो राम कुमार भैया, स्वागत है लाइव मा। अउ बता भैया, सब बढ़िया बढ़िया? कोनो लेड़गा बरी खात हे, कोनो कोरवा बरी खात हे। अच्छा लगथे मित्रा भैया, लेड़गा बरी खा के देखबे। वो एक खाना आ गे। आगे मित्रा भैया, जा जा जा। मैं आलू और गोभी। अच्छा, आलू गोभी खाए हे भैया, बढ़िया सब्जी खाए हे तुमन। यही हूँ, बोलो ना, कहत हे हेमा बहन। हाँ, ए ददा चंदू भैया हंसत हे, भारी हंसत हे भैया। सोनू भैया, मैं लड़की हूँ दी। सोनू, अच्छा, वही सोनू अच का? सोनू, सोनू, पहचान लिए हों ना मैं तोला। बताओ ना तो, बता दे हेमा बहन, बताओ, बताओ, बता सोनू, सब बढ़िया बढ़िया घर मा? हेलो चंदू भैया, हेलो, हेलो, हेलो। आप बताओ ना जी, कथे बता मित्रा भैया। मैं भाई के मोबाइल से देख रही हूँ। अच्छा सोनू, बड़े मामन के घर मा खाए हव गा। अच्छा, अपन घर मा नहीं खाए हस? बने हे, बने हे, बने हे। कौन सा बरी को बोलते हैं भाभी जी? लंका बरी। ओ, वो बरी ला बोलथे भैया, का बोलथे ओला? ओ जिमी कांदा के ओखर पेड़ के ला घिस के नहीं बनाथे? जिमी कांदा के पेड़ होथे इतना मोटा मोटा, ओला काटथे, ओकर बाद छील के करो के ओला फिर दाल साथ में बनाथे, वही ला बोलथे ना गौतम भाई, लड़गा बरी। सोनू भैया कहाँ से? बता सोनू कहाँ से हस तैं? हाँ दीदी सब बढ़िया। ओके जी कहत हे, आज दूसरे जगह गया था ड्यूटी तो नहीं जाऊँगा। अच्छा मित्रा भैया, चंदू भैया हाँ बोलत हे। हेलो राहुल भाई, स्वागत है लाइव में। तो कैसे हैं आप लोग? राहुल भाई, सब कोई ला पूछथस, मोला बस नहीं पूछस तैं। ओ सब कोई जितना झन लाइव में आए, ते मन ला पूछथस, मोला तैं नहीं पूछस। महासमुंद। और बताओ जी, बता मित्रा भैया। अब बता राहुल भाई, कहाँ हस अभी? अउ बता, सब बढ़िया? तैं कैसे हस रेखा? मैं बढ़िया हूँ भाई, अब मोला बने लागिस हे तैं पूछे हस त। मैं बढ़िया हूँ भाई, अउ बता तैं बने हस? खाना वाना खाए हस कि नहीं? मित्रा भैया सो हे अभी ले। लाइव ला लाइक करा भाई सब कोई। और बताओ दीदी, तैं का सब्जी खाए हस सोनू? ले खा डारिस मोर सुदामा। हाँ, हाँ भाई खा ले। काहे नहीं जाबे कल स्कूल? कल जल्दी छुट्टी होही, कल शनिवार हे। अभी रास्ता में हूँ। अच्छा राहुल भाई, कितना टाइम घर पहुँचबे तो भाई? सो जाना था अभी, टीवी उवी झन देखे रे कंझा, चुप ना। जा दीवान से पानी ला के दे। ओ, मोला खुद कहत नहीं बनत हे। त काली के चला भाई, रगड़ा बरी काला बोलथे दीदी? लेड़गा बरी हे भाई, वो लेड़गा बरी हे। ओखर नाम हे लेड़गा बरी। जिमी कांदा के ना, ओखर ढेंटा के, मतलब जिमी कांदा के जो पेड़ रहिथे ना ही, छोटे से पेड़ होथे, ओही ला बनाथे घिस के। आज चल के थक गे हंव बहिनी, आज 25 किलोमीटर चला हूँ सुबह से दादा। मित्रा भैया, कल सुबह पहुँच जाहूँ। अच्छा, कल सुबह पहुँचबे भाई, काम में व्यस्त रहे ते अपन तेखर ले लाइव में नहीं आ पात रहे, है ना जी? सो जाओ फिर थोड़ी देर। नहीं भाई, थोकुन कमेंट कर फिर सोबे। अच्छा, हाँ। ओ लेड़गा बरी वाला बात ला गौतम भाई निकालिस हे, ओखरे अता पता नहीं हे कहाँ चल दिस। उषा राजपूत, हेलो उषा, हेलो। कॉल करथे दादा देहा। नहीं सोऊंगी। मैं अपन लइका ला पानी दे के आवत हूँ भाई। भाग्य माता ही में रहिया। अरे दद रे ना। मम्मी, चीची। बाद में मछरी त उड़ाबे, जा भाग। हाँ, तो तोर बन। हंस लेवा, हंस लेवा तुमन आ। कहाँ जात हे? कहूँ नहीं जात हे भाई, कहूँ नहीं जात हे। अब रात को सोना, अभी कमेंट करो। अउ बतावा भाई, लाइव ला लाइक करा ना सबो कोई। गौतम भाई बता ना, लेड़गा बरी काला कहिथे? गिस मोर कमेंट। हाँ भाई, अब तोर कमेंट आत हे, उतना टाइम से नहीं। हगरू हे तोर लइका। भाई, तै तो स्कूल में सब कुछ कर डर रहे, ओमन तो घर में हे, मैं टॉयलेट में जाथे सीधा, है ना? हेमा हाजी कहत हे, जा सेप्टिक में बैठा दे निपोर ला, ओह चल दिस। कोन स्कूल म छिड़क डारे रहिस जी? कोनो बताने वाला हवा कोन ए? मैं नहीं बताऊँ भाई, अब वो तो खुद अपने मुंह से बताथे, तो बताही भाई, पूछ कोन हरे करके। नी जानव, आज तक नी खाए हव लेड़गा बरी। तो गौतम भाई, लेड़गा बरी के बात तो तहीच निकाले हस, तही ह तो बोले हस मैं लेड़गा बरी खा रहे हूँ कहिके, तो मैं बताए हूँ। मित्रा मत पूछ भाई। पूछ ले भाई, पूछ ले, थोड़कुन मन म जो बोझ हे, वो हल्का हो जाही। और बताओ जी, कहाथे हेमा बहना, नी खाए हव गा, अइसने बोले हव। तैं अइसने बोले हस त मैं सहीच म बता दे हव भाई, मैं खाए हव भाई लेड़गा बरी। अउ बता भी हव काखर बनथे अउ, लेकिन अच्छा लगथे, मस्त लगथे। कऊ झिन ओला का बोलथे, ढेंटरा बरी कथे कऊ झिन मन। सोनू भैया कहाँ चल दिस? पता नहीं सोनू ह कहाँ चल दिस। कहाँ हस सोनू? कइसे लगथे? अच्छा लगथे भाई, वो बरी ह। मस्त लगथे, मस्त। पोंगा बरी, हाँ, वो देख, पोंगा बरी भी बोलथे। कांदा असन लागथे का? कांदा असन नहीं लागय भाई, लेकिन वो थोड़ा अलग लगथे, अच्छा लगथे लेकिन। अउ कमेंट करा भाई सबो कोई। हाँ? खा। मैं आज तक नहीं खाए हूँ, मैं तो खाए हूँ भाई कयो पइत। हाँ रे, चला रे तरिया म। काय करे जात ह दादा तरिया म तुमन ह? बेसरम बरी कोन खाए हो? हम तो नहीं खाए हन दादा, तुही मन बतावा कोन कोन खाए हा। त मच्छर चाबत हे त मैं का करंव? हेलो मुकेश भैया, रामू यादव से छत्तीसगढ़ नटखनी। वाह मुकेश भैया, जय जय श्री राम, हर हर महादेव, हर हर महादेव मुकेश भैया, हर हर महादेव। कब नहीं गए हूँ? कुकरी ना अब नहीं, कुकरी कांदा अब नहीं मिलत हे भैया, पर मस्त लागय। हाँ, हाँ, वो तालाब म खन के जो निकाले कुकरी कांदा तेन हा अच्छा लगय भाई, हव खाए हन हमू मन हा, हमन खने जावन। मच्छर नो हरे, भूसड़ी हरे, वही ज्यादा चाबथे। तहूँ ल चाबथे का भाई? कोन कोन खाए हा कुकरी कांदा तेला बतावा। नीतू बहन नहीं आए हैं क्या? नहीं आए हैं मुकेश भैया, नीतू बहन। हाँ, बता मुकेश भैया, सब बढ़िया बढ़िया। लाइव ला लाइक कर भैया। हव भाई, मस्त लागथे। हमर गांव के तरिया म हे भाई, लेकिन गर्मी दिन म मिलथे। त ए समय पानी भरे रहिथे, ते समय कहाँ मिलही? आपको तो सब पता है मित्रा भैया, शायद ना गांव साइड के होही कहूँ, तभे पता हेवय। आपको तो सब पता है, कहाथे ओदे। अरे मैं गया था, कहाँ गए रहे मित्रा भैया? राहुल भाई, तैं खाए हस कुकरी कांदा? काय काय कांदा बोलथो यार। कुकरी कांदा कितना स्वादिष्ट कांदा है भाई, तैं नहीं खाए हवस त तैं काय खाए हवस? राहुल भाई, तैं छत्तीसगढ़ के हो के तैं छत्तीसगढ़ के कांदा ला नहीं जानस। चिंगरी निकाले जाता था तालाब में दिन में। अच्छा, मैं नहीं जानो। राहुल भाई, ओ ना बन कस रहिथे, ओखर पत्ता नीचे म कांदा रहिथे, ओखर छोटे छोटे रहिथे, मस्त लगथे, मीठा मीठा। कुकरी नो हरे गा, कांदा असन रहिथे, नान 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 नान। अच्छा लगथे ना गौतम भाई, मस्त मीठा मीठा। हमारे घर में चिंगरी अभी भी है। अच्छा, हेमा घर पहुंचा देबे चिंगरी ला। लाइव ला लाइक करा भाई सब कोई, अउ कमेंट कर। ए दे, ए दे, माँ कसम देख, लाइक करे रहिन हे, छः रहिसे, सात रहिसे, तेन फिर से पाँच हो गए। कोई भी लाइव ला लाइक मत करिहा। लाना मेरे लिए कहत हो रे। हाँ रे। राहुल भाई रुक ना, मत जाना, थोको रुक ना। मोला 70-80 साल हो गे लगत गा त। रुका ना भाई, कोई मत जावा। का रे, का रे? बोल। का? आज प्रोजेक्ट करके बोले हे मैम? हाँ। त कै ठो प्रोजेक्ट बनाए हस? अरे, अभी नहीं, बहुत सारा चार दइसे मैम ह। होमवर्क दिए हे? नहीं दे हे। ता? आज वो होमवर्क करवाइसे, लेकिन आज नहीं दे रहे। कल से वैसे आज नहीं। अब वो आज प्रोजेक्ट करे। प्रोजेक्ट हे त पूरा करबे तब तो। हाँ, चली खेबे ही। तब अब हम मिर्ची ला भी खाने के बारे, मिर्ची ला भी उतारे वहाँ पे। पर ए उठा दो। अरे वो छोड़ ना रे, छोड़ ना रे, छोड़ ना रे। कमेंट करा, कमेंट करा भाई, सब कोई कमेंट करा, लाइव ला लाइक कर लिहा। अउ कमेंट करा। अब देबे ना। नहीं दीदी, मित्रा जी ला पूछना कितना साल। मैं नहीं पूछा लेन, तई पूछना। नहीं निपोर कका बोल मोला, बबा मत बोले कर, डोकरी मन नाराज हो जाही। दादा, राहुल कका। पानी गिर गिस, गिरत हे का पानी रे? मोला 40 साल हो गए हे। मित्रा भैया, सही में तोला 40 साल हो गए हे? ऊपर कमेंट का हे दादा? अच्छा भैया, बोले बर उमर 55 के अउ दिल बचपन के। अच्छा, मित्रा भैया बोलत हे। अच्छा, क्या नाम है इसका? मेरा नाम है झींगा लाला। मार देता हूँ गोला। पानी नहीं मम गिरत भांचा। देख, 40 साल, 40 ले जादा हो गे हे दीदी, एला तो। अउ कोने 35, मोला 35 साल हो गे हे कहत हे, ओखर बाद कथे अउ 30 लोग हो गे हे। दादा, त 35 अउ 30 कतका हो गे भाई? 65 साल के हस तैं हा। मित्रा भैया, लाइव ला लाइक करा भाई सब कोई। मैं हर तो 40 साल के हूँ, 40 साल के। मित्रा के 10 बार जनम होए के हो हे, 35, 40, 30, 55। अच्छा, हाँ मित्रा भैया। रेखा 27 कंप्लीट हो गे भाई, 27। तोला 27 चलत हे ना? तोला कितना हे होथे दीदी? मोला 28 चलत हे बहन, 28 कंप्लीट हो गे काजी। राहुल भाई, ते मोर से छोटे हरस ना? मोला 22। अच्छा, तोला 22। ए भाई, तो ते हमन ले कतको के बड़े दिखथस, लेकिन कैसे ते कतकी साल के हवच, कैसे बड़े हो गे हवस अतका जल्दी? मोर पापा के खुद 52 साल हो हे गा, तो तोला बबा बोलहूँ। मित्रा भैया। बड़े गड़े। नहीं, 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 नहीं। दिखथस तो तैं बड़े राहुल भाई, भले मोला उतना साल चलत हे, लेकिन मैं छोटे दिखथंव। कोन कही मोला ओतका साल चलत हे, क्योंकि ताय मैं एक साथ रहिबो ना, तब मोला तोला बड़े भाई ये कही, अब मोला छोटे कही सब कोई। पूछ लेबे संग सब कोई ते। निपोर ए हेमा हा। चुप नहीं कहे। कही, सब कोई कही, तैं खुद बड़े दिखथस। अउ मैं तोर सामने में छोटे दिखहूँ। हो रे हेमा, हाँ दी। डोकरा बना हे जवान आदमी ला। हाँ हेमा बहन, डोकरा बना दे सो। डोकरा, ते बड़े। मैं जमीन म खड़े हूँ भाई, मैं कुछु म नहीं गड़े हूँ, मैं जमीन म खड़े हूँ, अपन घर म खड़े हूँ, ठीक है, अपन पैर म खड़े हूँ भाई, मैं कुछु म नहीं खड़े हूँ। कखरो 55 चलत हे का? मोला 85 साल चलत हे भाई, ते ह का 55 म कहूँ? ए दे, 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 ओ 55, एक दिन अउ कोने 55 कहे रहिसे? ए 55 कतका ल कहिथे, तेला मोला बतावा। एक दिन अउ कोने तेन कतका साल चलत हे, कहिके मोला पूछिस हे, है ना, याद नहीं आथे मोला। ओकर बाद तोला कतका चलत हे, त 55 साल इसे कहा। बोलो ना, बोल मित्रा भैया, डोकरा कका बोल गा। 55 कतना ला किथे दाई? मैं नहीं जानव बबा, कतका ला कहिथे गा, लेना बता दे त महूँ जान डरहूँ। त हमन कामे खड़े हन, मैं का जानव भाई, ते कामे खड़े हस, ते मोर ले बड़े दिखथस, त शायद उच्च म खड़े होबे, मोला कहत हस तेने म। ले भाई, मैं नहीं कहा, ते हा अपन चप्पल पहिन के खड़े होबे भाई, चाहे जूता पहिन के खड़े होबे, है ना? तैं हा राहुल भाई चप्पल या फिर जूता पहिन के खड़े हस, एतका तो मोला पता हे। हम तो कहीं कहीं नहीं खड़े हन, हम तो बैठे हन। अच्छा, तैं तो बैठे हस, लेकिन कोनो न कोनो टाइम म खड़े होबे, खड़े होबे चे। 95 ला कहिथे 55। अच्छा, आज जानेव राहुल भाई, thank you भाई बताए बर। 95 ला कहिथे 55। हाँ। मैं ट्रक में बैठे हूँ। अच्छा, तो चप्पल पहिर के या फिर जूता पहिर के तो बैठे होबे। जाओ, रुक, रुक, हेमा बहन, रुको, रुको, मत जाना वो। नी कहय। त काला कहिथे गौतम भाई? कहाँ जाओगी? बताओ बहन, कहाँ जाबे वो? कहाँ के ट्रक म गा? बता भाई, कहाँ के ट्रक म बैठे हस? घूमने दादा, घूमे जाहा, रुका भाई, थोकुन सपोर्ट कर लेवा, फिर जाहा। मोर ट्रक ए या। भाई के ट्रक ए, भाई के। हेलो किशोर भाई, स्वागत हे लाइव मा। Hello, hello. छी, कोन खुंद डारे हे अपन चप्पल मा? हम तो चप्पल नहीं पहिने हन दादा, हम तो अइसने बैठे हन बिना चप्पल के। मोला भी लेगबे का हेमा मोर साथ, तोर साथ घुमाए बर? हाँ हेमा बहन, राहुल ला लेग जबो, रुमाल धर ले, फेर एक नाक पोछे ला पड़थे, रेमटा हे अत्ती हा। हेलो ललित भाई, स्वागत है लाइव में। सब बढ़िया भाभी? हाँ भाई, सब बढ़िया बढ़िया। अउ बता, तुमन सब बढ़िया बढ़िया? कहाँ जाबे राहुल तेहा घूमे? बता भाई, कहाँ जाबे? ते जिहाँ लेके जाही मोर बहन, राहुल भाई चल दिही। हाँ राहुल। नवरात्रि में बिलासपुर आहा भाई सब कोई। अउ ललित भाई, लाइव वीडियो लाइक कर ले। ते जाबे वहाँ ले मोला भी। हेमा बहन, जहाँ जाबे वहाँ ले जा। मैं आहूँ रेखा पक्का तोर घर। हाँ भाई, हाँ पक्का ना, पक्का बोलत हस, देख धोखा मत देबे, मैं इंतजार करहूँ तोर भाई, आबे। बिलासपुर जाबो दीदी घर घूमे बर राहुल। हव आहा, सब कोई आहा। हाँ, रायपुर कब गे रहेस दीदी? मैं रायपुर के शकल ला नहीं देखे हव भाई, कैसनहा रायपुर रहय तेला। यहाँ जेन मन रायपुर में मोर बड़े भाई ह रहिथे, अउ का बोलथे ओला, रायपुर के पर का हे गा, भाटापारा में मोर जस्ट मोर ले बड़े वाला ह रहिथे, अउ रायपुर में मोर से मतलब सबसे बड़े वाला भाई रहिथे। फिर भी मैं आज तक से नहीं गे हव। अब मैं बिलासपुर में रहिथव। चल हेमा, रुका ना भाई, मत जावा। हेमा ह चप्पल म छीला खूंद डारे हे, बस्सावत हे। हाँ हेमा बहन। मैं पूरा रायपुर घूम चुके हूँ। त तैं रायपुर के हस त भाई तैं घूमे हस, अउ हमन ह जाबेच नहीं करन, बुलाथे लेकिन जाबेच नहीं करन। अच्छा, बढ़िया हे भाई, तोरे जलवा हे, घूम भाई तैं हा। हेलो दौलत भाई, स्वागत हे लाइव म। जय श्री राम दीदी, जय श्री राम, राम राम भाई। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? अच्छा राहुल, राहुल ह रायपुर के गा, उहों रहे हे बहुत दिन ले, देखा ले सब जगह ला घूम डारे हे। हेमा दीदी ला पूछत हव निपोर, कब गे रहेस रायपुर करके। त हेमा बहन तो रायपुरे के हरे भाई, तो रायपुर ले कहाँ जाही? वो तो खुद रायपुर के। त तेहा घर में ही रहे कर राहुल। ओ दे राहुल भाई तोला घर में रहे कर कथे। हेमा बहन जय श्री राम कहते। गौतम भाई जय श्री राम कथे दौलत भाई आज। हेलो बीनू भाई, जय जोहार। गौतम भाई बोलत हे बीनू भाई हा। हेलो बीनू भाई, जय जोहार मोरो तरफ से तोला। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? दौलत भैया नमस्कार कथे गौतम भाई, जय श्री राम। हेलो एके भाई, जय श्री राम, राम राम। अउ बता भाई, सब बढ़िया बढ़िया? जय श्री राम। पैसा भैया, हेमा। राहुल भाई जय श्री राम कथे दौलत भाई हा। तैं यहाँ ही आगे जी। हिंदी में कमेंट करिहा त हम पढ़बो भैया, इंग्लिश कमेंट ला हम नहीं पढ़ सकन। एके भाई हिंदी में कमेंट कर, अउ बता देते भाई, उल्टा सीधा कमेंट मत करबे। त हेमा बहन, ते तो रायपुर के हरम बोलत रहे ना। मित्रा भाई जय श्री राम बोलत हे दौलत भाई, जय श्री राम दौलत भाई, जय। हेलो कौशिक भैया, जय श्री राम, जय श्री राम भैया, राम राम। अउ बता भैया, सब बढ़िया बढ़िया? जय श्री राम दौलत भाई। कौशिक भाई जय श्री राम कथे दौलत भैया। बीनू भाई जय जोहार दीदी, जय जोहार बीनू भाई, जय जोहार, जय छत्तीसगढ़। अच्छा दीदी, हाँ गौतम भाई, ओए जी कथे मित्रा भैया कति हस? अरे दद रे, कतका पीछे हो गे रहे मैं। हाँ, हेलो हेलो हेलो, सब कोई ला हाय। हेलो हेलो ख्याति बहन, स्वागत हे लाइव मा। अउ बता बहन, सब बढ़िया बढ़िया? दुकान में काम कर रहा हूँ दीदी। अच्छा भाई, अभी तो स्कूल में आया हूँ। अच्छा, एक है भाई, स्कूल आया है, बढ़िया है। आप कहाँ से हो दीदी? फर्स्ट टाइम आया हूँ यहाँ। अच्छा वीनू भाई, मैं छत्तीसगढ़ बिलासपुर से। हाँ वीनू भाई, लाइव ला लाइक कर ले और चैनल ला सब्सक्राइब कर ले वीनू भाई। मैं बिलासपुर से हूँ। हेलो भावना बहन, स्वागत है बहन लाइव मा। लाइव ला लाइक कर बहन। अउ बता भावना बहन, सब बढ़िया बढ़िया? अब ए दादा, ये काय हो गए? हिंदी भी रेखा ला लटपट में आथे अउ निपोर तुमन इंग्लिश लिखथो। राहुल भाई एकदम सही कहत हे भाई, इंग्लिश में तो भूल के भी मत लिखा, काबर के इंग्लिश हर तो मोर बर काय ABCD कस दिखथे, ओकर बाद कुछु नहीं दिखय। तो कृपया करके इंग्लिश में कमेंट झन करे करा, हिंदी ए दादा, अब हिंदी भी म करथा ना, त इंग्लिश लैंग्वेज म झन, ओमा इंग्लिश टाइप झन लिखे करा, थोकन सरल सरल लिखे करा, त मैं पढ़ पाहूँ भाई, काबर के मैं पढ़े लिखे नहीं हूँ। सुनो ना, एक बात पूछूं? एके भाई पूछ ना भाई, बने पूछबे भाई, उल्टा सीधा झन पूछबे कुछु, ठीक? भावना मोला खोजत खोजत आगे निपोर। हाँ भावना बहन। 100% राहुल भाई। रेखा आड़ी बाड़ी फेल हे, एकदम सही पहचाने भाई। मैं सही नहीं पढ़े हूँ, मैं एको दाना एको कनी कुछ मैं जनबेच नहीं करा। अभी दुकान में बिजी हूँ दीदी। अच्छा दौलत भाई, अच्छा अंग्रेजी में कमेंट करव जल्दी, करव जल्दी। अंग्रेजी में कमेंट करा, मैं तो देखत रहूँ, ऐसे देखूँ भर मैं, हाय हेलो जय जोहार जय राम, ऐसे बस कहूँ। मैं ह नहीं पढ़ूँ निपोर हवा, तो ई मन पढ़िया, अपन कमेंट करिया, मैं देखूँ भर, मैं हाय हेलो भर करूँ, काबर के मोला इंग्लिश पढ़े ला अबेच नहीं करे। हेलो कश्यप भैया, हेलो हेलो, अउ बता कश्यप भैया, सब बढ़िया बढ़िया? छत्तीसगढ़ महतारी मंदिर जानती हो क्या? मैं नहीं जानव दादा, मैं नहीं जानव। कौशिक भैया नमस्कार कहत हे, गौतम भैया हा, दौलत भैया हंसत हे कि गुस्सात हे, हेमा बोलो ना कहत हे। हेलो नंदनी बहन, तनिक हरो कमेंट पढ़ लेवा। हाँ वो, हिंदी में कमेंट कर दो, मैं तो कमेंट ला पढ़ूँ। ले बाय दीदी, इतना जल्दी बाय बहन। एक्स्ट्रा क्लास ले पढ़ रही हूँ। कल एक्स्ट्रा क्लास, तब वो 11 बजे तक छुट्टी हो जाही। जितना टाइम आज होइस, उतना टाइम। नहीं होय, 1 घंटा, आधा घंटा बस, 1 घंटा बस एक्स्ट्रा क्लास होही, 10:30 से 11:30 बजे तक जल्दी छुट्टी होही। इतने टाइम। रेखा फेंका, बोल ले भाई, बोल ले। Like done, thank you Nandini बहन। अउ बता नंदनी बहन, सब बढ़िया बढ़िया? वो का करत हस? रुक ना, भौरी, भौरी कोन ए दादा? नंदनी दीदी जय जोहार कहत हे कश्यप भाई हा। चलो मैं जा रहा हूँ, रुक ना एके भाई। चंदू भैया नमस्कार। कति भाई चंदू भैया? कश्यप भाई जय श्री राम कहत हे दौलत भाई हा। जय जोहार, जय जोहार, जय जोहार, सब कोई ला जय जोहार। अउ बता नंदनी बहन, सब बढ़िया बढ़िया हो? पनौती आगे कहत हे, पनौती कहत हे, वह बिचारी नंदनी बहन। ओके बाय दीदी, दौलत भाई हा बाय। पूरा गैंग आगे हो, अब बने लगिस मोला। राम राम सगा कहत हे नंदनी बहन हा। जय जोहार दौलत भाई, गौतम भाई, दौलत भैया जय जवान जय किसान। आप तो नहीं जा बोले। हेमा मालिनी भी चले गए का? हेमा मालिनी, हाँ, हेमा बहन कति हसो? आओ, आओ, आओ। मित्रा भाई जय जोहार कहत हे। भौरी भावना, अच्छा, भावना भौरी कहत हे। मैं अपनी पत्नी को समय दूंगा। अच्छा, जा, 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 जा भाई, bye, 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 Tata, bye, bye, good night, जा, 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 जा। एके भाई, जा। राहुल भाई मोर कॉल नी उठाए। राहुल भाई कोकरो कॉल नहीं उठाए। जय श्री राम सगा कहत हे। क्या बोलना राहुल, ए दे हवय, हेमा बहन हवय, हवय, हवय। मैं जाके आता हूँ। ए मित्रा भैया, रुक, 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 जाके मत आ, रुक के जाबे। रात म हाँ बहिनी, त रुक ना भाई, अभी 8 मिनट रुक कम से कम। किसका आवाज आ रहा है बहुत ज्यादा? ए, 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 आवाज ला कम कर, अइसन तोर टीवी, तोर मोबाइल ना पटाक देहूँ मैं। कम कर, मैं सही में पटाक दूँ, मोर दिमाग खराब होत हे तुम्हार बर। त कम कर ना, अबे देहू ला, ए रे, ए, पकड़ा। ए, वन, वन, वन। ए, आवाज कम कर, ऐसा लूट लूँ मोबाइल। मैं मोर पुणे वाली के कॉल भी कभी कभी उठाथों। सगा, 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 ए सगा बस्तरिहा। का साग खाए हस ओ नंदनी बहिनी, का साग खाए हस? मोर कमेंट पढ़ ना दीदी। वो ऊपर जाए ला पड़ी भाई, रुक जावत हूँ। कौशिक भैया रुक। हाँ कौशिक भैया जात हस, रुक ना गा, थोका रुक ना गा, रुक ना गा, रुक ना गा, रुक ना गा। तोला मैं करे रहेंव मिस कॉल नंदनी दीदी, काबर नी उठाए हस? कैसे नंदनी बहन, ते गौतम भाई के फोन काबर नहीं उठाए हस ओ? जा भैया जा, भाभी कुचर डारही। कुछ भी राहुल भाई, अभी किसकी तरफ मौसम खराब है? हमर कोती थोड़ थोड़ बदली करे भाई कश्यप भाई, दिन भर एकदम धूप रिसे। हेलो रोहित भाई, हेलो हेलो, अब बता रोहित भाई, सब बढ़िया बढ़िया? सही भाई, सही में कौशिक भैया, भाभी मार दी तोला। Like done the, thank you Rohit भाई। अय मोला कब गौतम भाई कॉल करे हस? बता गौतम भाई कब कॉल करे हस? क्रिस भाई, क्रिस भाई नमस्ते कहत हे। रोहित भाई नमस्ते गौतम भैया कहत हे। 100% सही बोलत हस भाई। ए दादा, रुक रुक कौशिक भैया, मैं भाभी ला बताहूँ तोर बुराई करथे लाइव म आके कहिके। रुक जा, त फेर राहुल अउ कौशिक भैया ला बताही भाभी हा। रुका रुका रुका, महू नंबर रखे हँव, फोन लगा के बतात हँव भाभी ला। का करत हस गौतम भाई? बता गौतम भाई, काय करत हस? I am पढ़िंग। अच्छा, काबर बहन? का साग खाए सगा? बता सगा, का साग खाए हस गा? नंदनी दीदी के सगा। ये दादा, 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 ये दादा, रोहित भाई, ये दादा, क्रिस भाई जी, हमर डहर बदली आहे, हमरो कति बदली आहे भाई अभी। दादा, दादा, दादा कहत हे भाई, हे दादा, हे दादा। दीपांशी हंस दिस हे दादा, सुना देता। मैं शोक में नी, ये सोच में पड़िंगा दीदी। अच्छा भाई, आलू छोले कोन खाए हे दादा? आलू छोले चना। बने साग खाए भाई, देखबे भैया, चना असन छरय झन तहाँ। ओए, क्योंकि गौतम भाई मेको कब कॉल करिंग? गौतम भाई कब कॉल करिंग करे रहे भाई? मेरा भी नंबर कोई भी रख लो। अच्छा भाई, ओके भाई। पूड़ी बड़ा चीला। अच्छा, पूड़ी बड़ा चीला। आज पितर मन आए हैं का भैया? कब दबाव? मैं जात हों निपोर, रेखा संग बात करहूँ कहिके आए रहे हों, मगर कभी ओ भैया है, सब्जी लेके जात होही। ए राहुल भाई, थोकन रुक ना, अउ लेवन थोकन सब कोई बात कर लेवा, मैं ह ना सब्जी लेके आवत हूँ। ले, ठीक है। अरे, मन यही। अब का करबो? तीन झन के बिलाज लायक बात है, एक झन दे, तो एक पूछा। जरे में नून मिर्ची डारे के काम करहूँ अब। का होगिस भाई? ते कहाँ जाबे? अब पूरा सब ब्लाउज मन ला छोटे छोटे करे हवे मोर। मोर बस अब बने हे वो, मैं ह कंप्लेन नहीं करत हँव, मोर ह बने हे। अब उहाँ जाके पहिर के देखे, तत्काल में नहीं देखे, देखा नहीं। रेखा झाऊ, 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 रेमटा झाऊ। ए, रुका, हाँ, देखात हँव मैं, हाँ। चेंज करे हवे। कुकू, मुक्कू कोन ए भाई? चल ले रखा था ना, वो अबो ब्लाउज सिलवाला। तो फिर बाहर फुर्सत हवा, घर में हवा। अरे, मत खटखटवाना रे। आओ बतावा भाई। कौन कौन है दिखाना? हाव, हाव, दिखाहूँ, रुक ना। खड़ा होते, खड़ा हो, सब कोई बोलत रहिन हे। तोर संग का रहिस हे, दोनों देरानी जेठानी लड़ाई हो गया। ए नंदनी बहन, तो पूछत रहे ना, लड़ाई झगड़ा हो गया, तो चल बताओ, लड़ाई झगड़ा नहीं होय है, लड़ाई झगड़ा ये सब बात नहीं है। सब हंसी हंसी के जाना लगत रहिस हे। देखा ले नहीं आत रही मलाई में। तो सब कोई कहत रहे, तुम लड़ाई झगड़ा होय है, लड़ाई झगड़ा होय है कहिके। बात नहीं है, लड़ाई उड़ाई नहीं होय है। कौन डोकरी मोबाइल में लगे हे वो? कैसे, कैसे, कैसा? राहुल है वो, राहुल है। अब राहुल ला तो जानता हस ना, एक निंदे ल गे हे त ए दई डोकरी हरे, दई डोकरी हरे। एक निंदा धंधा कैसे करही? डोकरी पोकरी कहा त भाई तो है ना डोकरा। राहुल भाई तो डोकरा हो गया। दिखा रे डोकरा। डोकरा है। तो ना अब आही दीदी ह लाइव। सीताराम कहत हे, यह मुकेश भैया, वो सीताराम, राम राम कहत हे। हेलो मीनू भाई, हेलो। हमर ग्रुप वाले मन यहाँ कब से आत हव जी? आज